श्री गणेश प्रारंभ हो गे, नाक कान ला काट के चरित्रहीनता के प्रमाण पत्र दे दिस अउ भेज दिस। ताके कर एक झन प्रश्न करे, सूर्पनखा के नाक ह काटिस त नाक ला कहाँ करिस कथे? एक झन मन बड़ विचित्र विचित्र प्रश्न करथे। मैं कहेंव त ओकर नाक ला कइसे तें चाट डारबे जी? विचित्र विचित्र प्रश्न, एक झन उटपुटांग प्रश्न कर रहा है। कस गा, रावण, नरसिंह भगवान कइसे खंभा फाड़ के निकलिस का? मैं कहेंव, नानकुन जिमी कांदा जब धरती फोड़ के निकल सकथे, त नरसिंह भगवान खंभा फाड़ के नइ निकल सके? एक झन पूछे, रावण के 10-10 ठक मुड़ी रही त कइसे सुते गा? मैं कहेंव, तोर एक ठक मुड़ी अलथी कलथी ले सकथस। रावण के 10-10 ठक मुड़ी रहिस ना, अलथी कलथी नइ ले सके, वो हा कोपर बरोबर छतरिया दे रहा है। सर्दी खांसी धरे त एके संघरा निकले जमुना पार। रंग रंग के प्रश्न करेगा। वो तो स्पष्ट दोहा में लिखाय गा, ताके कर वो